नाजरीन आदाब, मैं हसन परवास एक नए व्लॉग के साथ। आज हम खड़े हैं हज़रत सखी ज़ैनुद्दीन वली रहमतुल्लाह अलैह की ज़ियारत के बिल्कुल अक़ब में, यानी पीछे की तरफ से हमने ये रास्ता लिया है जहाँ तक गाड़ी पहुँचती है। और अगर हम सामने से आते तो काफ़ी सीढ़ियाँ ऊपर चढ़नी पड़ती थी, और इस रास्ते को अपनाते हुए हम ज़ियारत की तरफ बढ़ रहे हैं। सामने आप खूबसूरत लिदर वैली देख रहे हैं जो कि अपना हुस्न खुद बयान कर रही है, और बिल्कुल मेरी आंखों के सामने ज़ियारत का गुंबद और मस्जिद शरीफ का गुंबद भी नज़र आ रहा है, और नीचे ऐश मकाम का कस्बा आप देख सकते हैं। और ये वही जगह है जहां बजरंगी भाईजान फिल्म के कुछ सीन यहाँ फिल्माए गए थे। ख़ासकर आपने कवाली सुनी होगी, अदनान समी की आवाज़ में जो कवाली थी, बर्द जोली या मोहम्मद, इसी ज़ियारत पे वो पेश की गई थी। और हम ज़ियारत की तरफ आगे बढ़ते हैं और बाकी मंजर आपके सामने रखते हैं। ये खूबसूरत नज़ारे आपकी समातों की नज़र। तो नाज़रीन, आमतौर पर जो ज़ाहिरीन है वो सामने जो सीढ़ियाँ आप नीचे देख रहे हैं, इन सीढ़ियों में छोटी छोटी दुकानें भी हैं जो ज़ियारत पे चढ़ावा वगैरह के लिए सामान रखती हैं। और आम तौर पे लोग उस रास्ते आते हैं, ये सीढ़ियाँ चढ़ के जो है ऊपर आते हैं। हम अकबी रास्ते आए हैं, और ये पीछे का रास्ता जो है यहाँ तक गाड़ी आती है और इसके आगे पैदल जाना होता है। सामने आप देख रहे हैं कि हज़रत सखी ज़ैनुद्दीन वली रहमतुल्लाह अलैह की ज़ियारत है, उनकी ये आरामगाह है जहाँ अक्सर लोग आते हैं, हाज़िरी देते हैं और साल सवाब के लिए दुआएं मांगते हैं, अपनी मुरादें पूरी करती हैं। ये वो इलाका है जहाँ मैं आपको अर्ज़ कर रहा था कि बजरंगी भाई की शूटिंग के दौरान इस अकबी हिस्से से सलमान खान जो है वो निकल गए थे नीचे से, जब पुलिस आ रही थी फिल्म की शूटिंग के दौरान। कुछ लोग जो हैं वो सीढ़ियाँ नहीं चढ़ सकते हैं, तो इसलिए वो इस रास्ते का इस्तेमाल करते हैं और ज़ियारत शरीफ तक पहुँचते हैं। तो नाज़रीन, ये है ज़ियारत शरीफ का अंदरूनी मंजर। ये एक गार की शक्ल में है, और यहाँ अंदर जो है वो लोग जाते हैं, दुआएं वगैरह मांगते हैं। Trebuie până zona iată. Ați unit adică de chiar. क्या? Am tanto. हम दाखिल हो चुके हैं जहाँ हज़रत ज़ैनुद्दीन वली रहमतुल्लाह अलैह आराम फरमाए हैं, और उनका मकबरा इसी गार के अंदर है जहाँ मदफून हुए, और यहाँ ही लोग उनकी ज़ियारत के लिए आते हैं। और ये गार नुमा जो ज़ियारत है, इसमें काफ़ी आगे तक जाना पड़ता है, झुक के अंदर दाखिल होना पड़ता है, और फिर या अल्लाह साहिब ज़ियारत कबूल, या अल्लाह ये हाजिरी कबूल, ये हाजात वनकन रवा, ये मर्जियत आमित तिमन अर्जियन दस्खत, ये मबीलियत आमित तिमन अपीलन दस्खत, ये मंगनस से वनकन इजाबत, इन कारन तिजारतन बरकत, इन रोजगारन तरक्की तहरत, अल जान थे बसी सलामत, यून आल बसी सलामत। आज मनता से इज्जत परवान, आज कामयाबी परवान। हज़रत सखी ज़ैनुद्दीन वली रहमतुल्लाह अलैह हज़रत नूरुद्दीन वली के मरीद थे, और उन्हीं के असरार पर वो इस गार में आए थे, इस मकाम में तशरीफ़ लाए थे, और यहाँ ही ज़ुहद व तक़वा हासिल किया, यहाँ ही अल्लाह की इबादत की, खुशनुदी हासिल की, और दुनिया को तर्क करके वो यहीं बैठ के और फिर आखिर में यहीं मदफून हो गए। ये ज़िया सिंह नाम से पहले मशहूर थे, और बाद में इस्लाम कबूल करके वो सखी ज़ैनुद्दीन वली के नाम से मशहूर हुए। ये किश्तवाड़ के जो महाराजे थे उनमें से थे, यश सिंह के फर्जंद थे जो किश्तवाड़ के महाराजा थे।
کہا جاتا ہے کہ 15ویں صدی میں یہ حضرت شیخ نور الدین ولی رحمۃ اللہ علیہ کی صحبت میں تشریف لائے اور پھر انہی کی صحبت میں رہ کر فیض و تقویٰ حاصل کیا، اور پھر انہی کے اثرات پہ، ان کے ہدایت پہ وہ یہاں، جیسے میں نے پہلے عرض کیا، عیش مقام کے مقام پر آگے، اور اس غار کے اندر آباد شروع کر دی۔ اس غار میں اس وقت سانپ زیادہ ہوا کرتے تھے، اور جب سخی زین الدین ولی یہاں تشریف لائے تو سانپوں نے راستہ چھوڑ دیا، اس غار کو خالی کر دیا، اور وہ یہاں بیٹھ کے بات کرنے لگے۔ عبادت گاہ تھی اور عبادت۔ تو ناظرین، یہ وہ ایریا ہے جہاں بجرنگی بائی کی قوالی گائی گئی تھی، یہی آتا تھا، بالکل تھا۔ اور یہ زیارت شریف جہاں سے ہم ابھی پہلے اندر داخل ہوئے تھے اور ابھی واپس باہر نکلے ہیں، اور یہاں ایک پہاڑی کے اندر سخی زین الدین ولی رحمۃ اللہ علیہ آرام فرما ہے، اور یہ اس زیارت کے اطراف یہ کمپلیکس ہے، یہ سامنے مسجد شریف ہے اور مسافر خانے بھی ہیں۔ اور جو قوالی عدنان سامی نے پیش کی تھی، باردو جولی یا محمد، وہ سامنے جو جگہ آپ کو نظر آ رہی ہے، اس مقام پہ سٹیج بنایا گیا تھا، اور اس وقت اس کو کافی سجایا گیا ہوا تھا، اور یہاں قوالی کا جو منظر ہے وہ پیش کیا گیا تھا، اور یہ پورا احاطہ لوگوں سے بھرا ہوا تھا۔ تو زیارت شریف کے ساتھ ہی یہ کچھ تبرکات ہیں جو شیشے کے فریم میں رکھے گئے ہیں، جن میں حضرت سخی زین الدین ولی کی تیر کمان، تابوت شریف اور ان کی نالین مبارک بھی ہیں جو وہ یہاں لگاتے تھے۔ یہ تیر کمان آپ سامنے دیکھ رہے ہیں، پردے میں لپیٹ کے رکھی گئی ہے، اور یہ ہیں ان کی نالین مبارک۔ تو زائرین کے لیے یہ تمام تبرکات جو ہیں، یہ ملفوظات، زیارت کے اندر کھڑے ہو کر نیچے کا منظر ہے جی، یہ شیشے کے سامنے والی جو سڑک ہے جو سیدھی پہلگام نکل جاتی ہے، اننت ناگ پہلگام، یہ سڑک ہے، اور ہرے بھرے کھیت ہیں جن میں دان لگا ہوا ہے، سامنے گاؤں ہیں، اور یہ نیچے عیش مقام کا قصبہ ہے، بیچ میں یہ مسجد شریف ہے، اور اس وقت ہم کافی اونچائی پہ اس وقت زیارت شریف کے احاطے میں کھڑے ہیں۔ حضرت سخی زین الدین ولی صاحب کی زیارت شریف خانقاہ فیض پناہ، جس کی تعمیر آج سے تقریباً 400 برس پہلے حضرت سلطان العارفین رحمۃ اللہ علیہ نے کی تھی، اس کی تاج پوشی جناب فقیر رحمان صاحب نے اول جمادی الاول 1431 ہجری تا 10 جمادی الثانی 1431 ہجری مکمل کیا۔ تو یہ اس زیارت شریف کی تفصیل ہے جو مختصر خطبے کی شکل میں یہاں نصب کی گئی ہے۔